सत्यानाशण, तन्ने जी तै मार दूंगी। हैं? ऊपर थोबड़ा कर। मेरी माँ का हाथ बाळ दिया। भाई, खोल ले ना बोतल ने, जल्दी छिड़क दे। हाथ पकड़े, हाथ। सुणै के? हाँ, के कहूँ थी? क्या लाग रही? काम करूँ थी। एक बात करनी तेरे तै। के बात करनी थी, बोलो। मन्ने सारे पड़ोसी और यार दोस्त सारे टोकण लाग गे, नू कह कोई खुशखबरी देगा कि ना दे। फिर श्याणा, इसमें मेरी के गलती है? यो तो भगवान देगा, जब तो किमे होगा। देख, साफ सीधी बात या है, इब दो ही रास्ता है, के फिर तलाक ले ले। तलाक? किसी बात करो तम? इसमें मेरी गलती थोड़ी ना है। तो फिर किसकी गलती है? श्याणा, गलती तो ना आपकी अर ना मेरी, या तो कर्मा की गलती है। अर भगवान एक दिन अपनी जरूर सुणेगा। आप इसी बात मान्या करो। अर आपने के बेरा कोनी, मेरे माँ बाप कितने गरीब हैं, कर्जा लेके तो उनने मैं ब्याही थी, अर आपके ऊपर ही मैं इस घर में रहण लाग रही हूँ। अर आप भी इसी बात करोगे ना, तो मैं तो मर ही जाऊंगी। तो फिर तेरा करूं भी के? नू मरेगी तो मरी जा, म्हारे काम भी के है फिर तेरा? एक बालक ना दिया जाता तेरे तै। सारे पड़ोसी मेरे ऊपर सवाल ठाण लाग गए, मेरे तै ना सुणी जाती किसी के भी। और साफ सीधी बात या है, मन्ने बालक चाहिए, मन्ने कोई मतलब ना है। भाभी, के हो गया? क्यों रोवे है? मधु, नू बता, इसमें मेरी के गलती है? मेरे बालक ना होते। तेरा भाई आज नू बोला कि मैं तलाक दूंगा तने। अर नू ए माँ सारी हाण मेरे पीछे लागी रहे है। वो किस तरह बोला तलाक दे देगा? किमे गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है ब्याह, अक उनने कह दी तो तलाक हो जाएगा। कोड़ बोई है ये बात? मैं काम करूँ थी जब आया था आपका भाई। अच्छा, तू चिंता ना करे भाभी, मैं करूंगी बात। न्यूए थोड़ी दे देगा तलाक। तो इसमें मेरा भी के कसूर है? ना, तेरी किम्मे गलती कोनी। बालक होणे ना होणे भगवान की मर्जी है, इसमें तेरा के कसूर है? इनका तो दिमाग फिर रहा दोनों का। अरे भाई तो भाई, थारी माँ भी 24 घंटे ताने मारे जा है, अक बांझ है तू, तेरे बालक ना होते, सारी गली आले के बालक हो गए। इसमें मेरा के कसूर है मधु? तू चिंता ना कर भाभी, सारे काम हो जाएंगे। कोई टेम घड़ी होया करे इन चीजा की भी। ये तो पागल हो गए, बाहर की बहकाइयां में आ जाए ले जब्बे। तू टेंशन ना ले, मैं करूँ माँ तै बात, नू किस तरह तलाक दे देगा वो। ठीक है, रो ना भाभी, मैं आई उन तै बात करके। मैं तो उड़ै नै सुण के आई संगूरी धोरै अक तेरे पोता पोती हो गए। हे बैरण, इसी बात हो जा रे, तो तन्ने बावली तीळ कोन द्यूं अर के, अर मीठा मुंह करवाऊं रे। इसा भाग कड़ा सै मेरा, मेरे तो इसी सत्यानाशण आ रही सै, किम्मे कोनी होया इब्बे। ए बेबे, मैं तो सुण के आई, मैं तो बड़ा खुशी हुई मन में। हाँ बेबे, मजे ले लो तम भी। इस भगवान ने भी स्वाद ले राखे सै अर पड़ोसण भी लेंगी। आए म्हारे तो आंधी आंधी गैल म्हारे दो पोते हो गए 2 साल में ही। तेरे हो गए बेबे, अर म्हारे आली तो बांझड़ी सै बांझड़ी, किम्मे ना हो इसके निर्भाग के। बावली 7 साल हो गए, आठवीं लाग गई। अर मेरा भी बहुत जी करे सै पोता पोती खिलाण ने, के करूं? ए बेबे, म्हारे तो भाळदे हांडे सै। बेबे, अच्छी बात सै ले, तेरे हो गए तो तेरे आल्या ने खिला आया करूंगी मैं तो। बेबे, बेबे, तेरे आए सैं, के बात सै, फिर ना सोच कर। बेबे, मेरा तो जमा सारा दिन दिमाग खराब रह सै। बालकां ने स्कूल में छोड़ण जा सै, कोई ल्याण जा सै, कोई बैठी खिलाव सै, कोई कंधे रख सै, अर मेरी आत्मा बळी जा सै। मैं भी जलवे धुखवाऊं, मैं भी तीळ बांटूं, चा तो मन्ने भी घणा ए सै, पर करां के बेबे? बेबे, बेबे, भगवान की देन सै ये तो, किसे का तो भाई आंधी आंधी हो जा, किसे का कोनी होवे, के बस की बात थोड़ी सै। बेबे, भगवान की देन भी सै, अर बेबे, लुगाई भी थोड़ी ठीक होणी चाहिए। भगवान भी उसने दे सै जिसकै आत्मा हो, ममता हो, पर म्हारी कै कोनी इसा काम है। ए बेबे, म्हारा तो बहुते भला कर राखी सै। बेबे, मेरे कर्म फूटणे थे। ठीक सै, चा बणवा द्यूं के? बस बेबे, पी के आया सां। ठीक सै बेबे, मेरा घणा खून ना फूको, जाओ थारे घरां, मन्ने एकली ने बैठण द्यो। छोरा समझाया तो सै, अर छोरे के दिमाग में भी आगी, अर इसने तो कति खा लिए, बांझ सै बांझ। किमे ना होणी जाणी इसके। छोरे नै दूसरे ब्याहूंगी अर बढ़िया सी बहू ल्याऊंगी, नाम ना चल जाएगी। माँ। हाँ बेटी। के बड़बड़ लाग रही है एकली? ना बेटी, किमे ना बड़बड़ कर दी मैं तो। मेरी बात सुन। सुना। और मेरी भाभी रोवै थी, अर तू तलाक की कह है, मेरा भाई बोल्या। रोवै थी? हाँ। आए, इसी तो घर में कोई बात ए कोनी, बस न्यू छोटी मोटी थोड़ी सी कही थी मन्नै तो। अर बेटी, किसनै जरूरत ना होंदी, कुण दादा दादी इसा सै? माँ, तलाक की बात छोटी है के? बेटी, छोटी तो कोनी। अर कुण तलाक दे सै, या बड़ी चली जागी। वो भाई कहण लाग रहा तलाक दूंगा। के औलाद इतनी प्यारी होगी के थमनै, हैं? कोई ना, मैं समझा दूंगी उसनै। माँ, नू छोटी इन बातां पर नू थोड़ी एक रिश्ते थम तोड़ दोगे। किमे गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है के ब्याह, अक या छोड़ दी, दूसरी पकड़ ली, के भरोसा अगली को हो जाएंगे। बात तो ठीक कह सै तू बेटी, अर उसनै मैं समझाऊंगी। अच्छा, तू ना चिंता करे, तू तेरी पढ़ाई पर ध्यान रख। माँ, 24 घंटे का कलेश हो रहा घर में, कितका पढ़ाई पर ध्यान जागा? तन्नै तो सोचण की जरूरत ए कोनी। एक बात बता, काल नै मेरै प्रॉब्लम हो ग्या भाभी आली, अगले मन्नै छोड़ देंगे, फेर किसा लागेगा तन्नै अर उस भाई नै भी? बेटी, तू चिंता ना करे, मैं देख ल्यूँ किमे होगा उसनै। अर बात रही, मैं समझा दूँ, कोनी कहवां किमे हम उसनै। माँ, थम बाळक की बात पर घणे गैल ना पड़ो, ऊपर आळे के हाथ में देणा ना देणा। ठीक। खुद तै लेके चलो इन चीजां नै। ठीक सै, जा तू पढ़ ले, मैं समझाऊँ सूं उसनै। हाँ, कह दिए भाई नै, ये काम करने की कोई जरूरत ना है। अच्छा। ले, इसनै तो छोरी भी सिखा दी, या तो माँ बेटियां की और लठ बजवावैगी, पूरी होणी सै। इसनै तो मैं बताऊंगी आज। निरभाग, इसकै तो पांख जामगी, पांख। या तो सिर पर कै खेलगी, मन्नै लिमी के करी, या न्यू कोनी सोचदी मैं सूं के, मैं बताऊंगी आज इसनै। आए, अरे तेरी माँ नै रोण लाग रही सै, क्या रोण लाग रही सै तू? खप्पर भरणी, तन्नै किसनै खागी के दुआ हमनै, हैं? ए, डाकण है, तेरी टूटी पीट दूंगी, तन्नै जी तै मार दूंगी, हैं? ऊपर थोबड़ा कर, और तेरा जी कर दूंगी, तेरा जमा ए डर कोनी के, हैं? सत्यानाशण, एक तो तू बांझड़ी, ऊपर तै तन्नै खून पीगी के रखा, यो छड़ा गड़ गया, छड़ा। कद मरेगी, लिकड़ जा तै काळा मुंह आली। और तो और, आए, इन्नै छोरा भी सिखा दिया, हैं? वो मेरे खिलाफ भड़काण की सोच सै के, और ऊपर तै मेरी बेटी भी भड़का दी, हैं? तू चाहवै के सै, तन्नै मौत कोनी आंदी के? मर जा, गोली खा के मर जा, फांसी खा ले, हैं? इतने दिन में तो मर जानी थी, तन्नै सुख कौन सा दे दिया? मेरे साथ की सारी लुगाई पोता पोती के लाऊं सै, और तू छड़ा गड़ गया, छड़ा। तेरा जी तो इसा करै सै, जी काट दूं मार मार के। मरदी भी कोनी। तो माँ, इसमें मेरी के गलती? नू भी बोलै सै, और किसकी गलती सै? हैं? और के मेरी सै? निरभाग है। खड़ी हो ले तै, वो भूंडा थोबड़ा मत दिखावै ना। और सुणे, हार गी मैं तेरै मार मार की, चाय घूंट बना ले। सिर में दर्द कर राख्या सै, भगवान बेरा ना कड़ै सुत्या सै, सत्यानाशण नै ठंडा भी कोनी। मेरी ए मौत आ जाएगी, पर या ना मरे। गोबरा पाट गया मेरा तो, सुत्ती उठदी ए माथा लागै सै। हे भगवान भाई, इसा बवासा तो किसे नै भी ना दिए। कति सिर पाटण नै हो रहा सै, किस टेम नै कही थी, ए चाह का टोपा बना दे, नकटी इतनी सै, कोई असर कोनी होंदा। ओहो, कसूती सिर की नस पाटै सै, बेरा ना बीपी गिर गया के, सत्यानाशण तड़कै ए भुकाण लागै सै, साँझ हो जा सै, खाली कति सै, फूक दी रै, निरभाग, सत्यानाशण, दिखै कोनी के, फूक दिया हाथ। माँ, मन्नै जाण करके कोनी गेरी। बेरा कोनी मुड्ढा किसने बीच में धर दिया। ले मैं दवाई ल्याऊं माँ। यो मुड्ढा तेरी माँ धरगी, निरभाग। दिखा माँ, कितना जलगी, ला पट्टी बांधूं। आराम तै, जो ढंग तै बांध दे। ए, कोडड़ छाले हो गए रे। सत्यानाशण, जाण के गेरया तन्नै। माँ, मैं क्यों गेरूं थी जाण के? घणी भोली ना बणे, तेरा भोभरा पाड़ दूंगी मैं। हे भगवान, कद की बैरण थी सत्यानाशणिया। बेरा ना कद के बैर करम उगल रहे सैं। दुनिया की बहू इतनी सेवा करे सै। अर या तो मन्नै मारण पै तुल रही सै। फूक दिया बुढ़ापा मार। माँ, मैं तेरे खातर गोली ल्याऊं हूँ। तू चली जा, अरे के थोबड़ा न पाणा सै, निकल जा तू। सल्फास की दे दे मन्नै गोली। हाय, मारेगी या मन्नै। हाँ, बिना ए चारे जांदी तो ए ठीक थी। ओहो हो हो। वा छोरी मधु बेरा ना कड़ै चालगी। वा भी ना संभालै अक मेरी माँ का के ज्ञान सै अर के ना सै, मरै सै अक जीवै सै। बेटी भी काम की कोनी। हाय। माँ, क्या हो गया? ए बेटी। क्या हो गया? तेरी भाभी ने ताती बळदी चा गेर दी मेरे हाथ पे। ए माँ, सच्चे में घणा हाथ बळ गया यो तो। हाय। मन्ने कोनी बेरा था मेरी भाभी इसी सै। मैं तो सूधी ला रही थी इसने। बेटी, तन्ने कोनी बेरा, या किसी सत्यानाशण सै। बड़ी थी, उस दिन लागी थी मेरे गैल कजिए लगाण ने। इसने मेरा जीणा हराम करा के ताता का पचागा ऊपर गेर दिया। अच्छा कोनी करा मेरी भाभी ने यो। बेटी। मैं तो सारी हाण उसे की मेर में बोल्या करदी। मन्ने के बेरा था वा नीचे नीचे ये काम करे है। तेरे के बेरा, मैं के के दुख झेलण लाग रही सूं, मन्ने किसी किसी दुखी करे सै। तू तो भाभी की मेर में रह सै, तन्ने ना बेरा माँ के साथ के के करया सै इसने आज ताईं। माँ तू रोवै ना, मन्ने बेरा कोनी था वा इसी है। मैं ज्यां तै बोल्या करदी, मन्ने तो तू ए गलत लाग्या करदी। दवाई दुई दी के ना उसने फेर इब? हे बेटी, जब मन्ने जला के मार सकै सै तो वा दवाई कर सकै, या पट्टी चेपगी कातर, अर या और चिपगी छाल्यां के। दुखणा। माँ, इसका पाणी ना लागण दिए, जो भी किमे काम करवाणा हो मेरे ती बताइए, मैं करके दूंगी तन्ने, ठीक सै? हे बेटी, मैं कड़ै डिग्गी में गोते मारण जांगी। ना, फिर भी कोनी जांदा। पाणी मत लागण दिए इसका, नहीं तो कती हो जाएगा हाथ खराब। ठीक सै। हाँ। ले तू आराम कर ले, मैं ले आऊंगी मैं दवाई पाणी इस खातर। आए, हे मालिक, इसी बहू तो किसे ने भी ना दिए। आहा, ठीक चल है। गई के मधु, गई। मेरा के लाग रही है, ये सही मौसम बनाऊंगी इनका, जचगी बना का काम तो बढ़िया आला। छोरा भी बड़ा ही आ गया, और ये थोड़ा बहुत ना आया सै, तो ये दिखाऊंगी फंड और आ जाएगा। और बेटी मेर लिया करदी थोड़ी बहुत बहू की, आज वा भी पिंघलगी माँ के दर्द ने देख के। ये देख, ये लिकड़न का बढ़िया तरीका पा गया। बांध ले उल्टी, छोरा आ जा ना कदी। अर पूरे फंड खिंडा दे भाई। ओ हो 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 हो, ओ हो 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 हो। बहुत दर्द हो रहा है। गोली दवाई किमे दे एक ना बेरा ने। इसा के काम करूं, जिस तै छोरा दाऊ बड़ोई में आ ज्या और बेटी का भी नू जच ज्या अक माँ तो घणी कसूती दुखी सै। सानी काट ल्यूं, मौका पड़्या सै। न्यार तो वा गेर ए गई। माँ। हाँ बेटा। तू और सानी काटै है? के करूँ बेटा, और कौन काटेगा सानी? वा कित गई? वा तो तन्ने बेरा ए सै, क्याहें काम कै भी हाथ कोन लगावै। और यो हाथ के क्या करवा लिया? ए बेटा, दुखै सै बहुत, देखो डोड छाले हो रहे सैं, तेरी बहू ने फूक दिया। इब तो माँ किमे न किमे करना पड़ेगा। भाई, माँ उरे के करे है? के करे है? सानी काटे है। सानी काटे है? वा भाभी के करे है? उन्ने शर्म कोनी आंदी, बुड्ढी लुगाई पे काम करवाण लाग रही वा। काल तो हाथ जला दिया, अर इब काम करवाण लाग रही है। भाई, सर के ऊपर तो पाणी जा लिया है, किमे न किमे राह घालणा पड़ेगा। हाँ। न्यू तो मार के धर देगी वा। बेटा, भीतर तै कोनी लिकड़ै सारा दिन, डांगर भूखे मरे थे, और करूँ भी के? आजा माँ, तू आराम कर ले, तू मना करया करे किमे काम कुम। मन्ने कोनी बेरा था वा इसी है। काट लूंगी माड़ा गड़ग। ले आराम कर लूं थोड़ी देर। तू उरे बैठी, तन्ने शर्म ना आती? माँ उत काम करण लाग रही। के हो गया जी, मैं तो इब्बे भरोटी ला के बैठी थी। कैं की भरोटी ल्याई, झूठ बोले, माँ भरोटी ल्याई अर सानी काटण लाग रही। भरोटी तो मैं ही ल्याई थी जी। झूठ भी बोले है और माँ का तन्ने हाथ बाल दिया। जी माँ का हाथ मन्ने जाण करके कोनी बाला, मैं चा देण जाऊं थी, बीच में मूढ़ा बेरा नी किसने धर दिया और माँ के ऊपर सारी चा खिंड गई। झूठ भी बोले तू और तन्ने मेरी माँ का हाथ बाल दिया। खड़ी हो ले और अपना झोला झंडी ठा ले। मन्ने जाण करके कोनी बाला जी। तन्ने कह दी ना, ठा ले तेरा झोला झंडी और जा उरा तै। सारा घर का नाश कर रखा बीरबानी ने। आए माँ, इस भाभी का के करां, तेरा हाथ बाल दिया। के करां बेटी, या तो कोई करे बड़ में ना आंदी, ना छोरा का बस की अर ना या म्हारे बस की, किमे न किमे इसका तो। इसका तो किसे का नाम का डर भय है ही कोनी, सारी ढाल करके देख लिया। सानणी हो रही है, सानणी है। ना ए माँ, मन्ने पहला भरोसा कोनी करया तेरे पे, तू बताया करदी मेरे ते, जब घणी ढील मिल गई इसने। बेटी, सारयां ने मैं ए भुंडी लाग्या करदी, न्यू जाण दिया बूढ़ी हो रही सै, न्यू ए भोंकै सै खामखा की। माँ, मन्ने पहला तेरे पे भरोसा कोनी करया, मन्ने तो मेरी भाभी ए साच्ची लाग्या करदी। मन्ने के बेरा था, वा नीचे नीचे खाई खोदण लाग रही सै। बेटी, मैं तो तेरे आगे भी घणी बार बता ली, पर तन्ने मेरा भरोसा तो ना करया, भाभी अच्छी लागै थी। मैं भी के करती, सारी हाण तू भाभी गैल लड़ती दिख्या करदी, मेरे न्यू होई रहंदी, उसके गैल पड़ी रह है, उसने अच्छी भुंडी सुणाई जा है। बेटी, मन्ने के भुंडी लागै सै, घणी ए प्यारी लागै सै, किमे सळा और तो जिस दिन तै बड़ी सै, उस दिन की मेरी दुश्मन हो रही सै। अर फेर बेटी ने बताऊं, वो भरोसा करे ना, बेटे ने बताऊं, वो करे ना, आपे दुखी पाई गई बस। ना माँ, जब पहला ही तेरे पे भरोसा कर लेंदी ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ै। पहले काबू में कर लेंदे, पर या काबू में आ तो ना रही, करां तो करां के। देखो, और टिंगर भी ना आया, कड़ै जा रह्या सै। भाई भी बेरा ने किमे करेगा कि ना करे इसका। इसका तो आप बस का कोनी, डरपोक सा सुसरा, ना लुगाई ने भी के थप है। वा शुरू में उसती ढील दे दी माँ, आज अब घणी सर पै नाच गई। बेटी, खेल गई ऊपर ऊपर। बिठा ली, घणे लाड कर दिए उसके। ठीक कोनी इतने लाडां के लायक वा। फिर माँ जब उरा रहगी ना तो जीणा हराम रहगा भाई अपणा, न्यू थोड़ी जिया जागा। मन्ने कही थी टिंगर तई, तलाक दे दे, काट दे रांद, छोड़ दे इसका पैंडा। सही कह है, जब मन्ने उसकी उम्र ले ली तलाक आली बात पर भी, ना तो के बेरा पैंडा छूट भी जा। मेरे दिमाग पर बेरा नी के जाला अड़ रहा था। यो आ गया भाई भी। माँ। हाँ बेटा। के खुसर फुसर चाल रही है? के चाल रही सै भाई, या होणी सै ना घर में, यो बवासा, इस्से के बारे में सोच रही सां। भाई, रोवां अपणे कर्मां ने, और के करां थे हम? कर किमे मेरा इसका। मन्ने तो माँ काल भी पीट दी और हाथ पकड़ के भी काढ दिया था, इब या जाती ना। बता, मार पीट ली। तो आड़ै बरगा मिला सै के, अच्छा खासा अच्छा छंडराव सै, काम ताई करे कोनी, आड़ै तो इसकी मौज हो रही है, क्यों लिकड़ेगी? बेटा, एक काम कर। बता माँ। उरे नै कान कर। हाँ माँ, यो ही काम करना पड़ेगा। अर बेटी, तू न्यू करिए, आज चा में नींद आली गोली गेर दिए, फेर मैं जाणी अर वा जाणी। ठीक सै माँ, जुकर कहोगी ना, न्यूए करूंगी मैं। इसतै पैंडा न्यूए छूटेगा और किसे ढाल ना छूटे। सारे बाजे बजा लिए, असर ए ना होंदा इस पर तो क्याहें का। बेरा नी क्याहें की बन रही है। बन के रही सै? ढीठ सै कती। इन्ने तो मैं नौकर समझ राखी सूं, अपणा खावै सै अर सोवै सै। भाई समझ ले, इब्बी भी यो ही करणा पड़ेगा। हाँ, सही है बेबे। अर बेटा, चिंता ना करे, तन्ने रांडा ना हांडण दूं। हाँ। हफ्ता भीतर बहू ले। ठीक सै माँ, कोई दिक्कत ना है। के या है किमे दुनिया तै न्यारी जड़ रही म्हारे। हाँ, न्यूए करांगे, ठीक सै। इब अपणा अपणा काम लाग एक और बात, इब उसने भनक नहीं लागनी चाहिए, आपां यो काम करांगे, राजी राजी बोलांगे उसतै। हाँ। राजी राजी बोल के ये काम करना पड़ेगा। प्यार तो करके ही करना पड़ेगा यो। नींद की गोली ल्याके दूंगी। ठीक सै माँ, फिर करे देवां आज ये काम। हाँ, लागो अपणा अपणा काम। ठीक भाई, चल। यो एक काम ठीक रहेगा, पैंडा छूटे तो न्यू छूटे, ना तो या कहीं बड़ में कोनी आवे। अरे या तो हमने मार करेगी सारयां ने, इसका के शर्म सै? हेलो भाई, ठीक हो तम सारे? किसी ठीक हो भाई? काल तेरे जीजा ने मेरे बहुत मारे, अर मेरी सासू, अर ये सारे मिलकर मन्ने घर तै काढण की कहवै हैं। भाई, इसमें मेरी के गलती है? मेरे बालक ना होते, सारे दिन मेरे पीछे पड़े रहवै हैं। मैं कोन जीऊँ भाई, मैं ही मरूंगी बस। के तो मन्ने उरे तै आके ले जा, नहीं तो मैं ना रहूं उरे। ठीक सै भाई। भाभी, ले मैं चाय लेकर आई हूँ तेरे खातर। आसंग कोनी थी ना, ले पी ले। मधु। हाँ भाभी। तू इसी है पूरे घर में जो सिर्फ मेरे बारे में सोचे है, वरना तो तेरा भाई और तेरी माँ तो मेरे पीछे पड़े रहे सब दिन। कोई ना भाभी, मैं तो सोचूं हूँ, वो भी बहुत सै। अर वे भी सोच लेंगे, उनकै भी आ जाएगी समझ में, गलत थे हम। चाय पी ले तू। किसी लागी भाभी? बढ़िया बन रही है। सारी पी ले तो। ले दे। आपने कोनी पी? मैं पी आई। मैं तो आप पी रही थी। ठीक सै, कर लो आराम, हैं? ठीक। हाँ, कर। सोगी के? माँ नै अर भाई नै बता कै आऊँ तावली। माँ, चाल तावली सी। चल। देख, या सुत्ती पड़ी। भाई, खोल ले ना बोतल नै। जल्दी छिड़क दे। हाथ पकड़े, हाथ पकड़ तू। माचिस मेरे धोरै सै, माचिस मेरे धोरै सै। या जागी। ये देखो जी, मेरी बाण मार दी नै। माँ। अबे अड़ा ना हो, तन मैं बताऊं, तू करते फिर क्या करे? चल। हमने तो किम्मे कोनी करया बाबूजी। माँ, इब। मौसी, या उम्मीद कोनी थी तेरे तै मन्नै। और मोनू जी, या उम्मीद कोनी थी माँ तेरे तै। तमने 6-6 महीने जेल काटोगे ना, जब बेरा पड़ जा तमने। ना जी, आप इननै कित्ते कोनी लेके जाओ, यो मेरा ही परिवार है अर इननै मेरे गेल्या कुछ कोनी करया। मन्नै मेरे परिवार तै कोई शिकायत कोनी। अर मेरी माँ भी अर मेरा आदमी भी, सारे बहुत अच्छे हैं। बेटी, हम तो माफी के लायक सां ए कोनी। माँ, तू किसी बात करे है? मन्नै तो हमेशा ही अपनी माँ समझी है अर या अपनी भाण समझी है। माँ। अर तम हाथ ना जोड़ो माँ। देख, अपणे पै कितनी बड़ी गलती होगी। भाभी सच में कितनी बढ़िया है, अर आपां इसनै मारण की कोशिश करां थे। बेटी, मन्नै तो डूब के मर जाणा चाहिए, कदे तेरे गेली माड़ा व्यवहार करया ए कोनी। कोई बात ना माँ, तू इब चिंता ना करे, अर आप जा सको हो जी। अर भाई, इननै कुछ कोनी करया मेरे गेल्या। ना बेबे, तू किसी बात करे है? तन्नै जी तै मार दे रे, वो तो टेम पै आ गया मैं। पूनम, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और मन्नै माफ कर दे। ना जी, आप हाथ ना जोड़ो, आप किसी बात करो हो। अर आप जाओ जी, म्हारा घर का मामला है, हम आपे सुलट लेंगे। बेटी, हम तो माफी मांगण के लायक भी कोनी। तू नू ना करे। भाभी सही कहे माँ। कोई ना मधु, अर मैं ना किसे तै नाराज कोनी माँ। आज के बाद बेटी, कोई किसे ढाल की शिकायत कोनी आण दूं, अर खूब लाड प्यार तै राखूंगी मेरे लाडो नै। कोई ना। बेटी, तन्नै तो म्हारे घर की इज्जत, इज्जत कोनी, तन्नै तो म्हारा परिवार ही डाट दिया। तू कितनी समझदार थी, अर मैं कितनी निर्भाग थी। मेरे तो माँ की ममता जमा मरगी थी। मैं एक पोता पोती का मोह में इतनी बहगी थी कि अपनी बहू के लाड करने भी भूलगी थी। मन्नै तो तेरे ऊपर अत्याचार करवाण खातर ये फंद कर राखी थी। देख, मेरा किम्मे हाथ कोनी रल रह्या। माँ। जमा ठीक ठाक सै। बस, मैं तो तन्नै घर तै कढवाण के चक्कर में सारे फंद कर रही थी। कोई ना माँ। माँ। गलती अपणे आप ही होया करे। तू चिंता तन्नै कती भी कोनी सोची थोड़ी बहुत भी? बस बेटी, पोता पोती की भावना में इतनी बहगी थी, मैं गिर गई थी, मन्नै कुछ भी दिखाई ना दिया। कोई बात ना भाई, मेरा परिवार अच्छा है, मैं अपना आप अपना घर बसा लूंगी। तू भी चल्या जा, है। ठीक। माँ देख, भाभी कितनी अच्छी है, आपां नै इतना गलत करया फिर भी अपणे साथ खड़ी है। या चाहंदी तो आपां जेल में भी हो सकां थे। मन्नै तो भगवान नरक में भी जगह ना दे, इतना बड़ा पाप। बेटा, तू भी मेरे फेर में आ गया। कोई ना माँ, जुल्म तो कोई आपां नै तो समझ में आ गई, इब देखणियां नै समझा दे। सुन लो भाई देखण आळो, पहले तो सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, इस नाटक के माध्यम से हम ये समझाने की कोशिश करां हां, बाळक तो देख परमात्मा की देन सै भाई, किसे का लेट हो जा, किसे का आंधी हो जा, या कोई बड़ी बात ना है और कोई बुरी बात भी है उनके लिए, मेरे वर्गी सास सै उनके लिए, क्योंकि उनकी घटिया सोच हो है। जी। हाय बाळक कोनी होए, हाय बाळक कोनी होए, और बहुआं के ऊपर अत्याचार करे हैं, ये गलत बात है। भगवान का प्रसाद है भाई बाळक, जो किसी टाइम भी दे सके है। किसे भी बहू के ऊपर अत्याचार ना करो, अपनी बहू नै बेटी बना के राखो। और भाई बहुआं नै भी अपनी सास माँ बना के राखणी चाहिए। जो नहीं सै, सासू तो बेटी के बोझ मरी जा और बहू अत्याचार करी जा। नहीं, प्रेम दोनों साइड से होना चाहिए। जी। और मेरी तरह जुल्म कोई ना करो। और भाई, सोच समझ के अच्छी गृहस्थी करो, प्रेम बरसाओ। जहाँ पर प्रेम होगा, उड़ै लक्ष्मी का वास होगा। और जय हरियाणा, जय हरियाणा। एक बात और, वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब करियो। बढ़िया जोटा मारियो भाई, घी बरगा लागे बालकां के।